ई फिर से कहाँ गायब हो गई और ये आवाज कैसे आवता? एलियन वहाँ कहीं नीचे बैठ के सिसक के रोवत रहे। अरे ये तो छोटा बच्चा के जैसन रोवता। सुना, तू रोवा मत, हम तोरा के कुछ न करब। पिंकी धीरे धीरे ओकरा पास जाएले और पता चलेला कि ई त केहू एलियन के छोटा बच्चा बा। हमके कुछ मत करी, हमके छोड़ दी। घबरावा मत, हम तोरा के कुछ न करब। तो के बाड़ो? हम वंडर गर्ल बानी, हम शहर की रक्षा करेनी। लेकिन तू एजा कैसे आई? पिंकी से ओकरा कोनो खतरा नहीं खे। ये देख के वो एलियन के बच्चा रोए बंद कर देलस। हम दूसरा गैलेक्सी पर रहे नहीं। हम अपना मम्मी पापा से नजर चुरा के पृथ्वी के सैर करे निकला रानी, पर हमार स्पेसशिप खराब हो गई और हम एजा आ गए नी। तो तू एजा लोगन पर हमला काहे करता? हमके कुछ लोगन देख ले और हमार पीछे पड़ गईले और हम डर गए रानी। पिंकी और एलियन के बच्चा बात ही करत रहले कि कहीं से पुलिस के गाड़ी सावधान रह, एलियन आ गइल बा ऐसन सायरन बजावत वहाँ अइले। फौरन पिंकी वो बच्चा के वहाँ से उठैलस और वो हवा में उड़ गइल। चला जल्दी एजा से, हमरा के एजा से निकले के चाहिए। दूसर दिन गोलू पिंकी के घर पहुँचल और कल के रोशनी के बारे में पूछेला। पिंकी, का तू कल वो एलियन से मिले गई रहलू? वो रोशनी ही एलियन रहे ना, बतावा ना। अरे गोलू, तू कितना सवाल पूछेला। आओ, तोरा खातिर एगो सरप्राइज बा। पिंकी गोलू के गेस्ट हाउस लेके जाएले जहाँ वो एलियन के बच्चा के छुपैले रहे। देखा गोलू, चिल्लैया मत और डरब तो बिल्कुल मना बा। लेकिन ऐसन का सरप्राइज बा? पिंकी एगो खाली टंकी के ढक्कन हटावेले और एलियन के बच्चा कूद के बाहर आ जाएला, जेकरा देख के गोलू बहुत डर जाला और कांपे लागेला। अरे गोलू, डरा मत, ई बहुत अच्छा बा, ई तोरा के कुछ ना करी। पिंकी जबरदस्ती गोलू के एलियन के बच्चा के पास लेके जाएले। वो दोनों के शेक हैंड करवावेले। माय नेम इज गोलू। देखला, हम कहत रानी ना कि ई कुछ ना करी।